कि चूड़ी लहठी बाली बिंदिया हार का करी जेकर पियवा परदेश चल जाता है तो मेरा रवैया कही कि जब घर ही नहीं किया तो सिंगार का करी जब घर ही नहीं किया तो सिंगार का करी चूड़ी लहठी जितना देर हम चाचा कहते जितना देर खड़ा बनी उतने देर में गा के खत्म करा बीत गइल बीत गइल तबुहार का करी बीत गइल तबुहार का करी और ही नहीं की पिया सिंगार का करी जब और ही नहीं की पिया तो सिंगार चाचा जी के आदेश बात हम क्षमा चाहता नहीं गाड़ी तो गईबे नहीं है तब भौजाई लोग के नाम बताए तब नु चलिए लास्ट में आई नहीं हां भैया लास्ट में आई नहीं हां औरंगाबाद चिड़िया कहत नहीं गावे के अभी थोड़ा देर हमारा से फोन पर बात बोले कि 1.5 घंटा में खत्म कर देगा हमारी इसके लगा दो भैया हमारी इसके लगा कि छाने छाने बदले तहरो मिजाज रजऊ रोके बाज रजऊ उड़न बाज रजऊ छाने छाने बदले तहरो मिजाज रजऊ रोके बाज रजऊ उड़न बाज रजऊ इधर मेरा रुपई है तहरा आदत से हो जाई नाराज रजऊ रोके बाज रजऊ उड़न बाज रजऊ जान जाने बदले तोड़ो प्याज रजऊ रोके बाज रजऊ उड़न बाज। अब भौजी का कहिए भैया म्यूजिक बजाओ के अपना टाइम नहीं थे घर भर के जीमा सैया हमरे कपार बा हमरे कपार बा देहिया में तार देने चढ़ल बुखार बा चढ़ल बुखार बा
बात बुझबो ना तो बात बुझबो ना तो हो जाई नाराज रजऊ तोके बाज रजऊ उड़न बाज रजऊ जाने बदले तारो मिजाज रजऊ तोके बाज रजऊ उड़न बाज रजऊ जाने बदले तारो मिजाज रजऊ तोके बाज रजऊ उड़न बाज बड़े भाई छोटे भाई सारे लोग अब से इस गीत का डिमांड था। इस गीत के साथ दिए सासू का हम चलिए सासू आचर संभाल के का हम चलिए सासू आचर संभाल के का हम चलिए सासू सबके देखा ले बा सबके देखा ले बा अंजरा में निहार के सबके देखा ले बा अंजरा में निहार के का हम चलिए सासू का हम चलिए सासू आचर संभाल के का हम चलिए सासू आचर संभाल के का हम चलिए आवा भैया आजकल पढ़ा लिखा लोग पतो खो जाता पतो ये आई त इहे नु कही रोटी भात पकाई नाही माजब बरतनवा रोटी भात पकाई नाही माजब बरतनवा दहेज देके भैया हमरो घरे कुछ दिन बाद पतो आए वाले बड़ी यानी कि हमन के भौजाई आ वो पढ़ले लिखल बड़ी वो आके इहे न कहन कि दहेज देके किनले बानी तहर के सजनवा दहेज देके किनले बानी तहर के सजनवा दहेज देके किनले कहतिया दान दहेज ढेर देले रहतिया त कि हम बोलब तो रहुआ के चुपचाप सुने के बाद काहे कि पैसा दे के आई बनी मंगली के नहीं की आई इहे नु जरूरी मजबूरी कहाला बाबूजी दुआरे पकड़वले जाए माला बाबूजी कहाला इहे नु जरूरी मजबूरी कहाला बाबूजी दुआरे पकड़वले जाए माला और बियाह शादी में अपन घर के लोग को कैमरामैन के दो साथी आ भाई गोतिया के दो साथी यानी कि जेकरा के प्यार से लोग लफुआ लफांगा कहेला आजकल के लइकवा लफुआ लफांगा न बड़ा सब बड़ होखला के बाद बियाह होखला के बाद आदमी जिम्मेदार बनता बियाह से पहले तो सब लफुए रहता लफुआ लफांगा देखले लफुआ लफांगा देखले आह कमारी मार के लफुआ लफांगा देखले आह कमारी मार के हम चलिए सासू हम चलिए सासू आचर संभाल के हम चलिए सासू आचर संभाल के हम चलिए सासू
अपना सास के शिकायत करता है। लेकिन देखी आजकल अगर पतो या हमनी लेखा मिल जाई तो का कहीं पता बा अपना पियावा से। पहले के औरत बोलत ना रही सर